और दुर्गा साहू, जौन छत्तीसगढ़ के लोक गायिका हैं, अउ पंडवानी ले छत्तीसगढ़ में, पंडवानी गायकी ले अपन छत्तीसगढ़ में एक अलग पहचान इमन बनाए हैं, फोन लाइन में जुड़ गए हैं। दुर्गा, आज घलो आप मन के जब ला ये खबर मिलिस होही कि महान गायिका तीजन बाई जी, तीजन बाई जौन हे वो हमर बीच नइ रहिन, कतना दुख आप मन ला होइस, कतना बड़े छत्तीसगढ़ के कला जगत बर ये झटका मानथव आप मन? और सबले पहले तो अम्मा ला भावभीनी श्रद्धांजलि। और ये डॉक्टर तीजन बाई अम्मा जी केवल छत्तीसगढ़ के गौरव नहीं रहिस हे, मतलब छत्तीसगढ़ बर बहुत ही अपूर्णीय क्षति हवे हा। और मोर जैसे बेटी के प्रेरणा हरे ओहा, जेकर हाथ में तमूरा धर के मंच में खड़ा होना, और आज जब वो हमर बीच नहीं है, तो ये पंडवानी गायिका होए के नाते ये बहुत बड़े क्षति हरे हमन बर। और मैं ओकर विरासत ला कभी धुंधला नहीं पड़न दव, ऐसे मैं सोचता हूँ। बिल्कुल। दुर्गा जी, आप मन कभू तीजन बाई ले आप मन के भेंट हुए रहिस हे, कैसे अनुभव रहिस हे, कतना बड़े व्यक्तित्व रहिन हे ये मन? अम्मा से जब मैं मिले हूँ, त अम्मा के स्वास्थ्य थोड़ा ठीक नहीं रहिस हे, तो मैं वहाँ पास देखे हूँ कि स्वस्थ नहीं होते हुए भी कतना, मतलब, तेज रहिस हे अम्मा के आँख में। और जैतूसाव मठ में जब प्रशिक्षण के केंद्र लगे रहिस हे, तब अम्मा जी आए रहिस हे विशेष अतिथि में। तो ओकर सामने प्रोग्राम करे के मोला अवसर मिले, तो ये सौभाग्य के बात हरे कि अम्मा के सामने हमला प्रोग्राम करे के मौका मिलिस हवे। हमर प्रोग्राम ला देखिस हे, सराहना करिस हे, और हमर मन बर भगवान हरे ओहा, भगवान के मुख ले आशीर्वचन के रूप में मोर बर ये शब्द निकलिस हे कि आप छोटे तीजन बाई बनबे बेटी कहिके। तो ये बहुत बढ़िया। उखर मुख ले निकले हुए ये शब्द जेन है, ये मोर बर सौभाग्यशाली हरे। और मैं एक पंडवानी गायिका होए के नाते बहुत ही सौभाग्यशाली समझहूँ अपन आप ला कि मैं अम्मा के मुख ले ये सुंदर वचन ला सुने हूँ। बिल्कुल। दुर्गा, देखो, आप मन भी पंडवानी गात हो और तीजन बाई जी जौन पंडवानी गाइन और पूरा दुनिया में छत्तीसगढ़ के परचम लहराइन, अपन गायकी के लोहा मनवाइन, कतना बड़े बात होथे ये। ये तो निश्चित रूप से बहुत बड़े बात हरे कि अम्मा जो है वो केवल छत्तीसगढ़ बर नहीं, बल्कि अम्मा के नाम से पूरा देश विदेश में नाम बगरे हवे। हमर छत्तीसगढ़ के पहचान हरे, सांस्कृतिक पहचान, और ओकर बहुत बड़े प्रतीक हवे अम्मा। छत्तीसगढ़ में लोक कला पंडवानी ला विदेश तक पहुंचाए में ओकर सबले बड़े हाथ हवे। और छत्तीसगढ़ बर ये एकदम सांस्कृतिक युग के अंत होए जैसे हवे। बिल्कुल दुर्गा, वो ऐसे कमी है जेला कभू कोनो पूरा नहीं कर सके। बहुत बड़े ये छत्तीसगढ़ बर झटका है, बहुत दुख के ये बेरा है और हर कोनो के जौन मन है ये बेरा उदास है। बहुत बहुत धन्यवाद दुर्गा, हमर करा जुड़े बर और ये पूरा बातचीत बर। एक दरी फिर